स्वस्ति स्वया विनाशाख्या धर्म कल्याण वृद्धिदा विनायक प्रिया नित्यं त्वां च स्वस्तिं ब्रुवन्तु नः। ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभृजत्राः स्थिरैरङ्गे तुष्टुवागुंसस्तनूभिर्व्यसेमहि देवहितं जदायुः। नारदाद्या ऋषिगणाये चान्ये चान्दबोधना भवन्तु यजमानस्य आशीर्वादपरायणाः। ओम नारदाद्या ऋषिगणाये ओम वरुणस्योत्तम भनमधि वरुणस्य स्तंभसर्जनीस्तो वरुणस्य रथसदन्यसे वरुणस्य रथसदनमसि वरुणस्य रथसदनमासीद। આ પુષ્પ એક વખત ઠાકોરજી ઉપરથી ઉતારી અને નીચે મૂકી દો. બસ નીચે રાખી દો. નહીં પગા કર બેન પગા કર. એમાં થોડું પાણી અને ઠાકોરજીને સ્પર્શ કરો. સંપુટ આપણે ભાંગી ન શકીએ ને એટલે પુષ્પ છે.